अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरा। भीम विश्वकर्मा बेलासपा चौराहा। मोबाइल नंबर है 8727665847। छोड़ के गईला सऊदी रजब कमाए ढोढ़ी देखी देवरा लगल पगलाए। दरदिया उखाड़ देले बा चोली में ताला मार देले बा कोहे भौजी का बा तोरी इरादा कोहे भौजी का बा तोरी इरादा। ई दुनु ने बुगार देले बा चोली में ताला मार देले बा दुनु ने बुगार देले बा चोली में ताला मार देले बा भीम विश्वकर्मा बेलासपा चौराहा। मोबाइल नंबर है 8727665847। बानी बेचैन न खैली न भावो रतिया के लागे लहरन बजावे रतिया के लागे लहरन बजावे। पी के आवे ऊपी से ई दारू पी के आवे ऊपी से ई दारू। इज्जतिया उतार देले बा चोली में ताला मार देले बा I love you Bhim, I love you Bhim, I love you Bhim, I love you Bhim। भीम विश्वकर्मा। कैसे बताई होए को रोहनिया छुए ला ढोढ़िया कोरी गोजनिया छुए ला ढोढ़िया कोरी गोजनिया। कोहेला में हरी तू बटैया बाड़ू कोहेला में हरी तू बटैया बाड़ू। देही के पानी झाड़ देले बा चोली में ताला मार देले बा भीम विश्वकर्मा बेलासपा चौराहा। मोबाइल नंबर है 8727665847।